राहुल मालियल बड़े का तने पीछे घूमबा मत कर जुगाड़। हम कोनो गोर लड़की देख के ओकरा पे आ जाएम, अपन पावर बढ़ा लेम। 120 गो बाप होखला के बावजूद भी कोनो सर 10 गो रुपया हाथ पर ना रखेला। तोर जबान हो कि बकरी के गाड़ हो, 24 घंटा बंदे ना होला। बेटा तार शादी हो गइल बा? ना अम्मी जान, हमरा दूगो लड़की पसंद आइली सन, एगो अक्षरा सिंह, एगो काजल राघवानी। नमस्ते बेटा। अरे ये तो सूप में है, कितना मोटा हो गया। हाँ चाची, इतना मोटा हो गइल बा। अरे बुटुआ ते एकदम पगला गल बड़े का रे। ते जीन होइस झाट ना, तोरो पास तो शक्ति बा, ओकर यूज करना। जब तक हम बानी उ तरह कुछ भी नहीं कर सकत। अब्दुल के तरह से कुछ बात करेगा बा। अरे हरामी 12 बजे आवत रे, आ तुमको एहसास नहीं कि होके देख के लेट बारे। चल हने